उतलंघा न्यूज म आप जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। सबले पहिली आज के प्रमुख समाचार देखबो। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन जेवनास ले बहुत अकन जनहित के काम करिन, जेमा गोधन न्याय योजना के हितग्राही मन ला 8 करोड़ 23 लाख रुपया के भुगतान करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय म गोधन न्याय योजना के हितग्राही मन ला 8.25 करोड़ रुपया उंखर खाता म जमा कराइन। एमा पशुपालक, ग्रामीण, गोठान ले जुड़े महिला समूह के सदस्य मन घलो शामिल रहिन। सरकार ह 2.5 लाख क्विंटल गोबर के बदला म 4.75 करोड़ रुपया लोगन के खाता म जमा कराए हे। एमा ले गोठान समिति मन ला 2 करोड़ रुपया अउ महिला समूह के सदस्य मन ला 1.5 करोड़ रुपया के लाभांश राशि दे गे हे। इहां बताना जरूरी हे कि गोधन न्याय योजना के अंतर्गत गोबर खरीदी के बदला म विक्रेता मन ला दे जाने वाले 4.75 करोड़ रुपया के राशि में से 2 करोड़ रुपया कृषि विभाग डहार ले दे गे हे। राज्य म अब तक करीब 5000 गोठान स्वावलंबी बन चुके हे, जिनखर डहार ले गोबर बेचे जावत हे। स्वावलंबी गोठान मन के डहार ले अब तक के 40 करोड़ रुपया के गोबर बेच के ओखर दूसर काम म इस्तेमाल करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन जेवनास ले चिटफंड म पइसा गंवइया दुर्ग जिला के संगी मन ला 2 करोड़ 56 लाख रुपया वापस करिन। संग म पुलिस वाला मन ला निर्देशित करिन कि चिटफंड कंपनी ऊपर कार्रवाई ला तेज करे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन निवास कार्यालय म होए एक कार्यक्रम म चिटफंड कंपनी म निवेश करइया दुर्ग जिला के करीब 3500 निवेशक मन ला 2.5 करोड़ रुपया के रुपया पैसा मन ला लौटाइन। ए बेरा म मुख्यमंत्री ह कहिन कि निवेशक बन के छत्तीसगढ़ के भोला भाला जनता के पैसा ला लूटे के काम करइया कोनो चिटफंड कंपनी के मालिक अउ डायरेक्टर मन ला छोड़े नइ जाही। अभी तक कतकोन मालिक अउ डायरेक्टर मन ला गिरफ्तार करके उनकर खिलाफ कार्रवाई करे जा चुके हे। मुख्यमंत्री ह कहिन कि उनकर सरकार के यही कोशिश हे कि प्रदेश म जौन-जौन जिला म चिटफंड कंपनी के पुराना काम रहिस हे, ओखर जांच करके ओमा दोषी डायरेक्टर अउ कंपनी मालिक मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री निवास म आज बजट के तैयारी ल लेके बैठका घलो करिन, जेमा परिवहन विभाग, कृषि विभाग अउ उद्योग विभाग के अवइया कामकाज ऊपर चर्चा करे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कुछु अउ विभाग के बजट ऊपर चर्चा करिन। आज परिवहन मंत्री मोहम्मद अकबर, कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ उद्योग मंत्री कवासी लखमा के विभाग ऊपर चर्चा करे गिस। ये जम्मो विभाग के नवा योजना ऊपर घलो चर्चा करे गिस। मुख्यमंत्री ह जम्मो मंत्री मन के विभाग बर कहिन कि पाछू बछर म जउन योजना अधूरा हे, ओला अवइया बजट म पूरा करे के प्रयास होना चाहिए। एखर बर पइसा के कमी नइ होन दे जाही। संगे संग ओ यहू कहिन कि विभाग डहार ले नवा योजना घलो शुरू करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अडानी के कंपनी ऊपर अमेरिका के संस्था के रिपोर्ट आए के बाद अडानी के खिलाफ जांच के मांग होवत हे। आज यही मुद्दा ल लेके अडानी के पुतला दहन करे गिस। हिंडनबर्ग रिसर्च के रिपोर्ट अउ अदानी समूह से जुड़ा मामला ल लेके कांग्रेस ह मोर्चा खोल दे हे। कांग्रेस कार्यकर्ता मन देश भर में प्रदर्शन करत हे। छत्तीसगढ़ के राजधानी म कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम सहित सैकड़ों कार्यकर्ता मन स्टेट बैंक ऑफ इंडिया के मुख्य शाखा जय स्तंभ चौक म बहुत ही अलग तरीके से प्रदर्शन करत हें। कांग्रेसी मन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ उद्योगपति गौतम अडानी के मुखौटा ल पहिन के आराम से बैठे हुए हे अउ रायपुर पश्चिम के विधायक विकास उपाध्याय ह पैर दबात हुए दिखत हे। प्रदर्शन के बाद विरोध दिखाते हुए प्रधानमंत्री के पुतला भी जलाए गिस। प्रदेशाध्यक्ष मोहन मरकाम ह कहिन कि करोड़ों भारतीय मन के पइसा स्टेट बैंक अउ एलआईसी में जमा रहिस हे। ओ पइसा ला लेके अपन मित्र अडानी के कंपनी में लगा के 10 लाख करोड़ रुपए के नुकसान करे गे हे। एखर जांच हो अउ आम जनता के पइसा ह वापस हो। केंद्र में बैठी भारतीय जनता पार्टी की, मोदी जी की सरकार, हम दो हमारे दो की सरकार है। आम जनता का पैसा, स्टेट बैंक और एलआईसी और राष्ट्रीयकृत बैंकों का पैसा अडानी की कंपनी में लगाकर 10 लाख करोड़ रुपया डुबाने का काम किया है। हमारी मांग है जिस जेपीसी से इसकी जांच हो और दोषी व्यक्ति के ऊपर कार्रवाई हो और आम जनता का पैसा वापस हो, ये हमारी मांग है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। माननीय उच्च न्यायालय ह आरक्षण विधेयक के विषय बर राजभवन ल निर्देशित करिस। एकर बर काय कहत हे माननीय कृषि मंत्री रविंद्र चौबे ह? नियुक्तियां लगभग थम सा गया है, इसलिए छत्तीसगढ़ के नौजवानों की उपेक्षा ना हो, इसलिए हमने माननीय उच्च न्यायालय से इस संदर्भ में निर्देश मांगा है। आज बहुत ये जान करके हमें खुशी भी हुई है कि माननीय उच्च न्यायालय ने इस पूरे मसले को संज्ञान में लिया है, राजभवन को स्पष्ट नोटिस जारी किया है और 17 तारीख तक, आगामी 17 फरवरी तक जवाब देने के लिए निर्देशित किया है। हम उम्मीद करते हैं कि राजभवन अभी भी छत्तीसगढ़ के नौजवानों के हितों को ध्यान में रखते हुए जो आदरणीय भूपेश बघेल जी के नेतृत्व में सरकार ने विधेयक बना करके फैसला किया है, उसको मंजूरी दे, अन्यथा माननीय उच्च न्यायालय से हम लोगों को उम्मीदें हैं। अब जवाब जाएगा तो माननीय उच्च न्यायालय उस संदर्भ में निर्देश जारी करेंगे। रायपुर शहर म अमृत जल मिशन के नाव म जगह-जगह रोड रद्दा खोचका डिपरा ले भरमार हो गे। जेन तनी जाबे, ओ डहन धुर्रा मन के गुलेल उड़े ला धरथे। खास रिपोर्ट देखथन उतलंघा न्यूज म। रायपुर शहर म अमृत जल मिशन के नाम से जगह-जगह रोड म खोचका डिपरा के भरमार हो गे हे। जेन कोती जाबे, ओ डहार धुर्रा मन के गुलेल उड़े बर धरथे। सुविधा जो मिलना, वो बाद के बात है, लेकिन अभी तो फिलहाल जो है धूल ज़्यादा मिलत है, दुकान में बैठ नहीं सकस। सफेद कपड़ा पहन के निकलबे तो कब ओखर रंग ह बदरंग हो जाही, पता घलो नइ चलय। एखर सेती मोटरसाइकिल अउ गाड़ी वाला मन बर बहुत मुसीबत बन गे हे। पुरानी बस्ती थाने से जस्ट 100 मीटर दूरी पे खड़ा हूँ और यहाँ की स्थिति इतनी गंदी है कि आए दिन लोग गिर रहे हैं। रोड की स्थिति बहुत ज़्यादा खराब है। लगथे हमर ए शहर ह कोनो जीव के जंजाल बन गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मानवता फेर एक बार शर्मसार हो गे। कांकेर म एक झन विक्षिप्त महिला अपन 3 साल के लइका के शव ल लेके 3-4 दिन ले भटकत रहिस। फेर पुलिस वाला मन के मदद ले ए लइका के अंतिम संस्कार करे गिस। कांकेर म एक 3 साल के मरे हुए बच्चा के अंतिम संस्कार ल लेके विवाद के मामला सामने आए हे। पुलिस डहार ले अइसे बताया गे हे कि एक झन मां ह अपन 3 साल के मरे हुए बच्चा के शव ल लेके गोद म 3 ले 4 दिन ले भटकत हे। फेर ओकर मायके वाला अउ ससुराल वाला कोनो ए लइका के अंतिम संस्कार करे बर महिला के मदद करे बर आगू नइ आइन। आखिर म जब कांकेर पुलिस ला पता चलिस, तो ह महिला के मदद करे बर आगू आइस अउ पुलिस के मदद ले ए लइका के शव के अंतिम संस्कार करे गिस हे। महिला ह पुलिस ला बताइस कि 4-5 बछर पहिली ओखर शादी गांव के एक झन लड़का से होए रहिस हे। सब कुछ बने असन चलत रहिस हे, फेर परिवार म कोनो विवाद बाढ़े ले ये स्थिति आ गे अउ आज वो बेसहारा हो गे। अइसन बेसहारा हालत में ओखर बच्चा के मृत्यु होए के बाद ये 3 साल के बच्चे के अंतिम संस्कार करे बर ओखर करा पइसा कौड़ी कुछु नइ रहिस हे। तब जाके पुलिस ह ओखर मदद करिस अउ ये लइका के अंतिम संस्कार होइस। आज सूचना मिली थी कि मलाजखुर्द में एक महिला जो है, वो अपने साथ एक उसका जो मृत था 2 वर्षीय बच्चा, उसको लेके वहाँ मलाजखुर्द डैम के पास बैठी हुई है। सूचना पर यहाँ से पुलिस टीम के साथ जाकर उस महिला को लाया गया। महिला का नाम मानसो गावड़े है, पति लक्षण गावड़े। ये महिला जो है, थोड़ा विक्षिप्त प्रतीत हो रही है। स्थानीय नगर पालिका के सहयोग से उसके बच्चे का अंतिम संस्कार कराया गया है एवं महिला को सखी सेंटर में आश्रय करवाया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आत्मनिर्भर बनना कतेक गर्व के बात हे, कतेक फख्र के बात हे, ये बात ला साबित करत हे महासमुंद जिला के सरायपाली के महिला मन ह, जोन ह खेती करके दूसरा महिला मन ला प्रेरित करत हे। ये खास रिपोर्ट देखथन हमर सरायपाली के संवाददाता डॉक्टर अमिताभ पाल के। महासमुंद जिला के सरायपाली के कतकोन महिला मन खेती के जरिए अपन आमदनी ल बढ़ावत हें अउ आत्मनिर्भर बने के प्रयास करत हें। हम लोग अभी महिला स्वाभिमान कृषक उत्पादन कंपनी स्थापित किए हैं, जिसके माध्यम से हम कृषि विभाग के सर लोगों को बताए कि सर, हम महिलाओं को सशक्त करना चाहते हैं, नारी सशक्तिकरण को लेके काम करना है करके महिलाओं को बोले। तब सर लोगों ने हमें 25 किसानों के लिए 25 एकड़ में गेहूं दिए हैं और 12 एकड़ के लिए रागी दिए हैं। सरायपाली स्वाभिमान महिला कृषक उत्पादन अउ बिहान संस्था डहार ले 5 एकड़ के खेती म नवा आमदनी के प्रयास करे जात हे। ए महिला मन अइसे तो अपन घर के खेती म घलो हाथ बटाथें, फेर उहाँ एमन ला फैसला लेके अधिकार नइ मिलय। एचडीएफसी परिवर्तन और जीटी डेडिकेटेड है कि महिलाओं को आर्थिक रूप से सक्षम बनाए, उनका इकोनॉमिक डेवलपमेंट करे। इसीलिए इस परियोजना, लोकल इकोनॉमिक डेवलपमेंट परियोजना का कॉन्सेप्चुअलाइज किया गया है और उस कॉन्सेप्ट को ऑन ग्राउंडिंग किया जा रहा है, जिसके तहत महिलाओं का जो अवसर नहीं मिला था। सबसे महत्वपूर्ण बात यह है कि महिलाएं किसानी काम में एंगेज तो रहती है, पर जब तक उनका निर्णय लेने में सहभागिता नहीं रहती है। इसी सोच को लेके महिलाओं को एक अपनी पहचान दिलाने के लिए, वो किसान है, इसलिए इस उत्पादक कंपनी का गठन किया गया है। इही बात ला ध्यान में रख के महिला मन अपन खुद के समिति बनाइन हे अउ 5 एकड़ में खेती करत हे। एमा ले 2 एकड़ में सरसों, 2 एकड़ में मूंग अउ आधा एकड़ में प्याज अउ रागी के खेती करे जात हे। एक जो अभी हाल ही में सरायपाली में और I think Mahasamund में ये पहला प्रयास है कि हम लोग एक महिला केंद्रित कृषक उत्पाद संगठन का गठन हुआ है यहाँ पर, जहाँ तोरीसिंघा क्लस्टर में 15 ग्राम पंचायतों की महिलाएं और हमारी बिहान की दीदियाँ लोग, सभी लोग मिलके प्रयास कर रहे हैं कि अपने खुद के ही कृषि उपज को वैल्यू एडिशन करके मार्केट तक लाएं, ताकि जितनी भी चीज़ें हैं उनको अपने उपज की सही कीमत प्राप्त हो सके। तो एक सराहनीय प्रयास है और हम सभी इसमें प्रशासन पूरा लगा हुआ है कि हम उनको उनका उचित मूल्य दिलाने में जितना अधिक हो सके उतना अधिक अपना सहयोग प्रदाय कर सकें। समूह के महिला मन के कहना हे कि ओमन ला ए खेती ले 70,000 रुपए महीना के आमदनी मिलत हे अउ अवइया दिन म खेती के रकबा बाढ़ के आमदनी ला घलो बढ़ाए के प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। महुआ, दारू, गांजा, ये मन के तस्करी आज आम बात हो गे। एकर मन ऊपर पुलिस वाला मन के कार्रवाई ह जोरों ले चलत हवे। आज महासमुंद जिला के सांकरा थाना म एक झन महिला अउ पुरुष 1,90,000 के गांजा के तस्करी करत गिरफ्तार करे गे। छत्तीसगढ़ म पाछू 5 ले 6 महीना ले अवैध गांजा के तस्करी की घटना लगातार बढ़त जात हे। महासमुंद जिला पुलिस ह घलो आज एक अउ गांजा के मामला ल पकड़े हे। महासमुंद जिला के सांकरा म पुलिस ह बालाघाट के विनोद उमड़े अउ गोंदिया के एक झन महिला ला गिरफ्तार करके उनखर तीर ला करीब 2 लाख रुपया मूल्य के गांजा जब्त करे हे। ए गांजा ला उड़ीसा ले लाए जात रहिस हे अउ छत्तीसगढ़ म बेचे बर ग्राहक के तलाश करत आरोपी मन आज पकड़े गिन। महासमुंद पुलिस ह एखर पहिली घलो कतको घांव उड़ीसा ले लावत अवैध गांजा ला जब्त कर चुके हे। महासमुंद पुलिस के कहना हे कि ये कार्रवाई अवइया दिन म घलो जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आज बिहनिया मंगीरहसौद ले विधानसभा डहार जात एक झन पेट्रोल टैंकर में आग लगे के घटना सामने आइस हे। ये घटना अतेक भयंकर रहिस हे कि आग के लपट बहुत दूर दूर तक जावत रहिस हे अउ अग्निशमन विभाग के कर्मचारी मन बहुत देर ले कोशिश करिन, तभो ये लपट ऊपर काबू नहीं पाए जा सकिस। रिंग रोड नंबर 3 में राजू ढाबा के तीर म ये ट्रक में आग लगे रहिस हे अउ बहुत देर तक के तीर तखार के जगह मन म एखर आंच पहुंचत रहिस हे। खबर मिले तक के अग्निशमन विभाग के कर्मचारी मन ये टैंकर ला आग बुझाए के कोशिश करत रहिन हे। फिलहाल ये घटना में कोनो किसम के जान माल के नुकसान नहीं होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के बुलेटिन। काली फेर नवा समाचार के संग मिलबो, तब तक दो मोला विदा। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।